बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. हालेलुया. हालेलुया. म्हज्या मोगाचेनो 1.5 घंटो ह्या सुवातेर विशेष आराधना आसतले. हालेलुया. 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 जुवा प्रमाणे शुभ वार्ता 21:8 उतार आमकां अशें म्हणटा की जेजू प्रत्येक नथानेलाक म्हणटा की हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला. पळयला. आमचे कश्ट, आमचे दुःख, आमचे अस्कतकाय, आमचे उणेपण, आमचे इराराय सगळे जेजून पळयला. कोणे पळयला? जेजून पळयला. त्या खातीर कंटिन्यू आराधना करया, स्तुती करया, आमचो ताळो उक्तो करया, आमचें तोंड उक्तें कंटिन्यू स्तुती करया. स्तुती करता करता आसतना एक दैवी सकत, कित्याक मलाकी चॅप्टर 3:20 म्हणटा की ताच्या किरणान भलायकी आसा. कोणाच्या किरणान भलायकी आसा? जेजूच्या, कोणाच्या? जेजूच्या, जेजूच्या किरणान भलायकी आसा. कित्याक ती भलायकी आज आमी अनुभव करूं आज ह्या सुवातेर येयला. त्या खातीर रोमाकाराच्या पत्रांत 22:5 उडोवतना आयकले उतर जो आसा, बरवसो आमकां निराशी करिना. बरवसो आमकां निराशी निराशी करिना. हालेलुया. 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 असलो बरवसो घेवन आज आमी आयल्या हांवें सुवातेर सकाळी तो देवाचें चित्र आयकते आसा. येवकरिस्ताच्या मिसाच्या बलिदानाद्वारे उंड्याच्या रुपार जेजूक आमी सेवल्या. तसो जेजू ह्या वेळार पवित्र उंड्याच्या रुपार ह्या सक्रामेंतान जेजू आलतेर हजर जाते आसा. हालेलुया. हालेलुया. तुम्ही खंय रावून जेजू म्हणून उलो मारता वयस जाल्यार जेजू त्या सुवातेर तुज्या आदार घेवन पावतलो. हालेलुया. हालेलुया. ऑनलायन हजारो भाव भयणी आज विंगड विंगड गांवांनी विंगड विंगड कंट्रांत जेजू म्हणून उलो मारता आसतना दैवी सगत आज तुमच्या जिविता वाळून येते आसा. हालेलुया. हालेलुया. धर्मच्या मोगाचेर एक कुटुंब जावन एका मनाची जावन एका काळजाची जावन ह्या सुवातेर रावून आमी जेजूचें नांव उलो मारता वयसला, त्या जेजू आराधना करता वयसला. एकच नांव मनुष्य कुळाच्या सुटकेचे आनी सडवणेचे जेजू जेजू जेजू. जावं फुडें तुजें 4th स्टेज कॅन्सर, जावं फुडें 3rd स्टेज कॅन्सर, जावं फुडें तुवें होप सोडलाय, जावं फुडें तुज्या आदार कोणूच ना, जावं फुडें तुका आसरो दिता म्हणल्यानी आज घरातून भायर घाला. जावं फुडें रिणार आसाय, कश्टां आसाय, दुखा गळयते आसाय, तुजें म्हणल्यार कांयच ना. तुजो म्हणलो जेजू आज तुका मेळोंक येते आसा. हालेलुया. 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 भरोसो तुजो भावार्थ आज वाडय. भरोसो जेजूचे दवर. आज भावार्थान कितें मागताय तो जेजू तुका फावो करतलो. हालेलुया. हालेलुया. कित्याक ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. भलायकीचो दोनी हात आमी वयर उबारया. जो 42:2 आयसाया साम्स वडातळा म्हणया आमी. तूं सगळें करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हण हांव जाणा. हांव तुजे मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतोल करतलो. हांव आकाशाच्या दाराची पूड करतलो आणि लोकांचे आडमे मोडून उडयतलो. हांव तुका गुपीत दिरबी आणि लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो. हे परी हांव सर्वेस्पर म्हण तुका कळीस जातले. स्वादी साक्रामेंता सगळे सांगत आपण म्हणा. मुझा राया, मुझा सोडवंतरा, मुझा जीवदातरा, मुझा रसनारा, मुझा पोसनारा, मुझा आधारा, मुझा आधारा, मुझा आधारा, मुझा आधारा, मुझा आधारा. आमकां सोडाय सुम्या साक्रामेंता वडा वडा तळा जेजू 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 सगळ्या भावनेचे दैवी सगळं होतंय. तारणाट्या भुरग्या ल्हाना वडा पदवेन भोर त्या पदवेन भोर म्हणा जेजू जेजू सांगा जेजू. पण एक एकला जेजू हात लायते आसता म्हणा जेजू. सांगा वडा तळा जेजू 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 जेजू. सांगा वडा वडा तळा जेजू जेजू. वडा गायन वडा
제수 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 또 विश्वासे 또 दया 또 काकुलता 또 मौका आसरो भरोसो जुदाता जुदाता 예수 제수 तरी हात उगते बरा डोळे उगते का जेजू पळ्या आणि वडा त्याला म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सांगा जाता येतं वटला त्याला म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सगळे उत्साह म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत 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 तू सोसनीक आणि तू सगळं सृष्टीचे र तू सोसनीक आणि सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक आणि तू सगळं सृष्टीचे र तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक आणि तू सगळं सृष्टीचे र आणि तू सगळ्या सृष्टीचे आणि तू सगळं सृष्टीचे र आणि तू सगळ्या सृष्टीचे काकळोती राजवट चलायताय काकुलती राजवट म्हणा चलायताय काकळोती राजवट चलायताय काकुलती राजवट चलायताय काकळोती राजवट चलायताय काकुलती राजवट काकळोती चलायताय राजवट चलायताय काकुलती राजवट काकळोती चलायताय राजवट चलायताय काकुलती राजवट चलायताय हालेलुया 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 आम्ही पता केल्या रे आम्ही पाता केल्या री प्रेम कर म्हणा आम्ही पता केल्या रे आम्ही पाता केल्या आम्ही री तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी कित्याक कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता सांगा तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता जेजूची पदवी वळखून घेऊन आयिल्ली जाणकली विश्वासान म्हणा प्रत्येक तरा कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता म्हणी आम्ही कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही दोन्ही ओळखून हात वयर मार म्हणा. घेता कित्याक तुझी पदवी आम्ही वडा ओळखून तळा. घेता दोन्ही कित्याक हात वयर तुझी मार पदवी म्हणा. आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून विश्वासान म्हणा. घेता कित्याक तुझी पदवी आम्ही बाबातान ओळखून घेता म्हणा. कित्याक तुझी पदवी आम्ही काही ओळखून वर्षाला घेता जीवितात देवाने कित्याक त्यास तुझी पदवी आम्ही ओळखून तुझ्या घेता स्पॉन्डिलायटिस कित्याक बरं जाऊ तुझी दे. पदवी आम्ही ओळखून तुझ्या घेता पायाचे गाठीचे कित्याक दुःख तुझी बरी जाऊ पदवी दे. आम्ही ओळखून घेता तुझ्या पाठीच्या गाड्या हात कित्याक लावून दे. तुझी जेजू पदवी आम्ही आवडला. ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून कॅन्सरचे जो हात घेता लावून दे. कित्याक तुझी पदवी त्या आम्ही ओळखून प्रोस्टेटाचे घेता जो हात लावून दे. कित्याक तुझी पदवी त्या आम्ही लिव्हराचे ओळखून जो घेता. हात लावून दे. कित्याक तुझी पदवी त्या आम्ही किडनीचे ओळखून जो हात घेता. लावून दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून उगते घेता. जाऊ दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून उगते घेता. जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही तुझी ओळखून वाट घेता. उगते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून तुझी वाट घेता. उगते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता. तुझ्या अडकळ कित्याक पैसे तुझी जाऊ दे. पदवी आम्ही ओळखून घेता. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता. हालेलुया हालेलुया. तेर्सने भाग्यव्या काकू दरा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकूचे तेर्सान भाग्य दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचनाला आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका क्रुसार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला दैता जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राज चमकायो तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आम्ही आमचे सुकलेल्या मुक्षिताव तशी आमची पातका बगस आणि आमका तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदा खंय पडना त्या स्वतर आसा या कॅम्पस सभेत तुम्ही आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या
पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्णतेपासून हांगा आसता जाण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढ्या असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाणकर शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हणजे बसून आसा या पावसाची जालारी तुझे भरोसा काकुती खातीर उलो मारते आसा दैविक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कश्या कर पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या मोगाळा परिपूर्णतेपासून जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी सक्तेन बघ तुझ्या कृपेन बघ तुझ्या दैवी सक्तेन बघ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कडेन कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कश्या पश्या मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्णतेपासून मोगाळा इश्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो न्हय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या ह्या जाग बेसांव दिताल्या वेळा येवकारी सांतल्या जेजूक दिमी घालवेचे नाका कितें थंयच उबे रावया ते जेजू सांगा प्रत्येक तरां येद्या व्होडा साकरा मेंता साकरा मेंता
नमन करूया पूर्विल्या त्या रूपाबदल्या नव्यो रीती आदार्या salvon vecha ascătismea Bavardace bordimia zase papa dășeți puna podvi săsna e castalian tu cai जेजू तुझ्या मुखार येऊन असा त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू तुझ्या पांय तळावर रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू सांगे वेळा तुझो मोग करता आता आणि सदा तुझ्या पाय तळा आसताना रावता तुझे सकलो तुझे पाटी सरसोना Praise the Lord. Hallelujah.